करुणामय बुंगद्यः नेपालय् हःगु वंशावली कथं थ्वयां न्ह्यःया ब्वय् जुजुं करुणामयया ध्यान व्रत च्वंगुया प्रभावं नरेन्द्र देव राजकुमार जन्म जूगु खँ तक न्ह्यब्वयागु जुल। थन वयां क्वय्‌यागु ब्व ब्वनेत्यना, न्यनादिसँ। गौड धइगु राज्यसत्ताय् वीरबाहु धइम्ह जुजुं शासन यानाच्वंगु इलय् अन सुमति धइम्ह महाधनाढ्यम्ह महाजन छम्ह दुगु जुयाच्वन। व महाजनया मरुगु धइगु छुं हे मरु। दासदासी, पशुपंक्षी, हिरामोती, धनसम्पत्ति दक्वं भरिपूर्ण जुयाः नं सन्तान सुख मदु। सन्तान छम्हेसिया निंतिं यक्व हे धर्मकर्म यात। करुणामयया उपोषध व्रत दन। छन्हु करुणामय म्हगसय् वयाः छम्ह फकिर वयाः वरदान ब्यू वइ धयावन। धात्थें पिने दुखुन्हु फकिर थःगु छेँ क्वय् भिक्षा फ्वं वःगु खन। सुमति महाजनं फकिरयात लसकुस यानाः दुकाल, दान प्रदान यात, थःगु दुःख दक्व कन। फकिरं सौ छ्वागर काय्‌के छ्वत। व सौ सुनां मखंक 20 छन्हु तक भेगतं त्वपुया ति, 20 छन्हु दय्‌वं फकिर थःम्हं हे चाय्‌कः वये धकाः बिदा कयावन। सुमति महाजनं सौयात भेगतय् तयाः मेगु भेगतं त्वपुयाः धुकू क्वथाय् यंकाः तयाबिल। व धुकू क्वथाय् ताःचा थःम्हं हे घाना जुल। करुणामय फकिर भेषय् वःगु खनेवं करुणामय नापलायेत नारायण द्यः नं क्वहां बिज्यात। करुणामय खँ न्यनाः नारायणं व भेगतय् थः हे जन्म जू वयेगु संकल्प यानाः अनं निम्हं अन्तर्ध्यान जुयावन। 20 छन्हु दिनय् सुमति महाजन नीची यायेत तीर्थय् म्वःल्हू वनाच्वंगु इलय् महाजनया कलाःम्ह धुकू नवःगु व क्वथाया बारय् सुमति महाजनं छुं हे मकंसे बिस्कातःगुलिं क्वथाय् अपाय्‌सकं छु जुइ धकाः उत्सुक जुयाः ताःचा कयाः स्वः वन। दुने ला सौ छग्वरा भेगतय् तयाः त्वपुयातःगु खनेवं हेत, थज्याःगु वस्तु नं धुकुतिइ तयाः तयेगु ला धकाः हाहां सागलय् वांछ्वयाबिल। तीर्थ स्नान यानाः वंम्ह महाजनं धुकू चालाच्वंगु खनेवं दुहां वनाः स्वःबलय् सौ मखं। कलाःम्हय्‌सिके सौ गन तयातया धकाः न्यन। कलाःम्हं सौ सागलय् वांछ्वइगु खँ कन। महाजन तमं मि जुल। सन्तानया लागि तयातइगु जुक्व दक्व खँ कलाःम्हय्‌सित कन। कलाःम्हं नं पश्चाताप यात। उघ्रिमय् फकिर थ्यंकः वल। महाजनया छु याये छु याये जुल, जूगु दक्व खँ फकिरयात कन। फकिरं सागलय् च्वंगु सौ दुगु भेगः कयाः सौलय् दुने जन्म जुयाच्वंम्ह मचा काल। अले फकिरं महाजननीया गर्भय् दइगु लक्षण मदुगुलिं थथे याये माःगु, थ्व मचा नं छिमिसं सागलय् वांछ्वये धुंकूगु जुयाः थ्व मचाया अधिकार नं छिमिके मन्त। छिमि सन्तान सुखया कर्म हे मदु खनी धयाः मचा थःम्हं हे लही धकाः ज्वनावन। सुमति महाजन व कलाःम्ह थःगु कर्मयात दोष बियाः पश्चाताप यानाच्वन। फकिरं यंके धुंकाः व मचायात गोरखनाथ धकाः नामाकरण यात। अले शिक्षा दीक्षा बियाः पालन पोषण यानाः तःधिकः जुइवं कानफट्टा जूगि गोरखनाथ धकाः नां चले जुल। गोरखनाथ तःधिकः जुयाः ल्याय्म्ह जुइवं वयात माःगु दक्व बन्दोबस्त यानाः करुणामय फकिर अन अन्तर्ध्यान जुयावन। व धुंकाः गोरखनाथं थः गुरुयात लुमंकेगु ध्यान यायेगु यानाच्वन। छन्हु गोरखनाथयात थः नारायण जुयाच्वनाबलय् गुणकामदेवयात करुणामय नेपालय् हयेत ग्वाहालि यानाबी धइगु खँ लुमंसेंलि थः नेपाः वनेगु क्वःछित। थःगु थाय्‌बाय् त्वःताः नेपाःया हालचाल व जुजु नरेन्द्र देवया चर्तिकला स्वयेत नेपाः दुहां वल। नेपाः थ्यनेवं गोरखनाथं छगू सुलिं खन। अन सुलिंलय् म्वः म्वः अय्‌लाः थ्वँ त्वनाच्वंपिन्त नं खन। अन बांलासें ल्यासेचाम्ह सुलिं मय्‌जु छम्ह नं खन। पलख लिपा सुलिमय् सुं मदयेवं गोरखनाथ दुहां वनाः थःगु मद्यपान यायेगु प्यास लंकाबी फु ला धकाः न्यन। अजंगं तःधिकःम्ह कानफट्टा गोरखनाथ खनाः न्ह्यवः छु धाये छु धाये जुल। लिपा प्यास लंकाबी धकाः कन्हय् तकया ई फ्वन। गोरखनाथयात चच्छि थःथाय् थ्यनेगु क्वःछित। चान्हय् जुल। सुलिं मय्‌जुया मन मच्वं। व परदेशं वःम्ह मनू ला पक्का हे मखु थें च्वं। देवता खः ला, भूत खः ला, तसकं द्वःमन जुयाः थःथाय् च्वंम्ह गनेद्यः आराधना यात। गनेद्यः प्रसन्न जुयाः न्ह्यःने प्रकट जुल। सुलिं मय्‌जुया खँ न्यनाः दक्व समस्या समाधान यानाबी, धन्दा कायेम्वाः धयाः अन्तर्ध्यान जुयावन। सुलिं मय्‌जु थ्वँ अय्‌लाः तयातःगु धुकुतिइ स्वःवंबलय् दक्व थलबल भय्‌भय् बीक जायाच्वन। दक्व थलय् नागं कुइकाः रक्षा यानाच्वन। कन्हय् सुथय् नित्यकर्म सिधय्‌काः गोरखनाथ मद्यपान यायेगु सुलिमय् दुहां वन। सुलिं मय्‌जुं थलय् जाय्‌क अय्‌लाः तयाबिल। गोरखनाथं त्वन। अय्‌लाः थ्वँ न्हिच्छि त्वलं मफु। बहनी जुल। आखिरय् गोरखनाथ थः हे हारय् चायाः आः त्वनेकात सन्तुष्ट जुल धकाः धेधे चुइकाः दनावन। चान्हय् जुल। गोरखनाथ तिजक धुकुतिइ स्वः वन। धुकुतिइ ला नागं कुयाच्वंगु थलय् अय्‌लाः थ्वँ भय्‌भय् बियाच्वंगु खन। थ्व हे नागया कारणं थःम्हं सुलिं मय्‌जुयात त्याके मफुगु ताय्‌काः मन्त्र तन्त्र साधन यानाः तारण तयाः नाग दक्वसित लाना यंकाः मृगस्थली नाग आसन तयाः ध्यान साधन यात। अनंलि देशय् वा वयेगु दित।